तालीम का वांझियल स्कूल मसीहा जे इंतज़ार में मासूम ॿार। तहरीर फैसल मुश्ताक लिगारी समाजी वर्कर रिपोर्ट कर रहियो आहे। अली गुलाम खोसो, सोशल मीडिया सेंटर सिंध। जी सामाईन, अॼु असीं मौजूद आहियूं यूनियन काउंसिल डाडा गवर्नमेंट बॉयज़ प्राइमरी स्कूल नेक मोहम्मद लिगारी, सेमिस कोड 40/10/40 42 जिते इल्म जी उञायल मासूम ॿार बिना फर्नीचर, बिना इमारत, बिना उस्ताद जे रुगो फर्श ऐं सिरुनि ते वेही तालीम पिराए रहिया आहिनि। 170 शागिर्द, रुगो हिकु उस्ताद, उहो बि NCHD। इन खां पोइ 170 ॿार आहिनि। हाणे मूंखे ॿुधायो त हिकिड़ो उस्ताद हिन एतिरनि खे कीअं पढ़ाए सघंदो? हिकु खां 7 सब्जेक्ट हूंदा आहिनि हिन में, ऐं पढ़ाइण जे हिसाब सां उस्ताद सिर्फ़ु 20 या 25 या 30 ते इश्तिहार मुताबिक़ आहे। पर जी हाँ, स्कूल में 170 शागिर्द दाख़िल आहिनि, पर अफ़सोस सां चवणो पवे थो त उन्हनि लाइ रुगो हिकिड़ो NCHD उस्ताद जिनसार अली लिगारी मुक़ररु आहे, जेको पंहिंजी ज़िम्मेवारी निभाइण जी भरपूर कोशिश करे रहियो आहे। पर सुवाल ही आहे त हिकु उस्ताद एतिरा शागिर्द कीअं संभाले सघे थो? स्कूल जी इमारत ई मौजूदु न आहे, फर्नीचर जी मुकमल खोट आहे, उस्ताद फ़क़्तु हिकु, जॾहिं त शागिर्द 170। ॿारड़ा सिज, मिटी, गर्मी में तालीम हासिल करण ते मजबूर। ॻोठाणनि, वालदेन ऐं उस्ताद जी अपील आहे त असां डिप्टी कमिश्नर बदीन, असिस्टेंट कमिश्नर टंडो बागो, DO प्राइमरी टंडो बागो, DO प्राइमरी बदीन, वज़ीर आला सिंध सैयद मुराद अली शाह, तालीम वारे वज़ीर सैयद सरदार अली शाह, तक जे चूंडियल नुमाइंदनि MNA मीर गुलाम अली टालपुर, MPA मीर अलाबख्श टालपुर साहिब खां पुरज़ोर अपील कयूं था स्कूल लाइ नवां उस्ताद मुक़ररु कया वञनि, स्कूल जे लाइ फर्नीचर मुहैया कयो वञे, स्कूल जी नई बिल्डिंग तामीर कई वञे। इहे मासूम शागिर्द जेके मौजूदा दौर में फ़र्श ते वेही तालीम हासिल करे रहिया आहिनि, हुकूमत खां उमेद रखनि था त संदुनि मुस्तक़बिल खे बहितर बनाइण लाइ क़दम खयां वञनि। उस्ताद जिनसार अली जो मौक़िफ़ आहे त मूं वटि 170 शागिर्द आहिनि। मां पंहिंजी पूरी ईमानदारी सां पढ़ाए रहियो आहियां, पर मूंखे अकेलो हुअण सबबु तमामु घणी ॾुखियाई पेश अचे थी। महिरबानी करे वधीक उस्ताद ऐं सहूलियतूं फ़राहम कयूं वञनि। राब्ते लाइ फैसल मुश्ताक लिगारी 0346 35 87 092। रिपोर्ट अली गुलाम खोसो, मरकज़ी मीडिया कोऑर्डिनेटर, टीम ह्यूमन राइट्स पाकिस्तान। अच्छा, तव्हांजी कंहिं अमलदार सां ॻाल्हि थी आहे त 2 या 3 साल न वञनि, या तव्हांजे नॉलेज में, या तव्हां एप्लीकेशन वग़ैरह ॾिनी आहे या ॻोठाणनि? जी, त ॻोठाणनि जे हवाले सां बि मीटिंगूं कंदो रहंदो आहियां, ऐं TO साहिब सां बि मूं पंहिंजी वर्बली तरह सां बि चयो आहे, ऐं असां मीटिंगुनि में वेंदा आहियूं। उनखां पोइ DO बि आउं वियो सही जे हवाले सां सर्टिफिकेट सेल कराइणो, DO खे बि चयो वर्बली त साईं असांखे उस्ताद बि ॾिनो वञे, ऐं फर्नीचर वग़ैरह जे बारे में बि मूं पाण चयो, ऐं ॻोठाणनि बि अहिड़े क़िस्म जी लिखत में बि ॾिनो आहे। साईं वरनि तव्हां सां सहकार जी हेल्प कई, कुझु चयो? फ़िलहालु मूंखे त कुझु बि नज़र कोन थो अचे, उन्हनि जी तरफ़ खां अहिड़ी का बि शइ असां कोन्हे मैनेजमेंट। जी, अस्सलाम वालेकुम। आउं आहियां तव्हांजो पंहिंजो सोशल वर्कर ऐं बार फाउंडेशन जो ऑर्गेनाइज़र फैसल मुश्ताक लगारी। अॼु मौजूदु आहियूं GPS नेक मोहम्मद लगारी, यूनियन काउंसिल डाडा। साईं वारनि जो तव्हां मौक़िफ़ ॿुधो, हिते 170 ॿारनि जी एनरोलमेंट आहे, लेकिन हिते सरकारी स्कूल टीचर को बि कोन्हे। जॾहिं त आउं पंहिंजी पाण बि ॻाल्हि कंदुसि, मुंहिंजी DO साहिब सां ॻाल्हि ॿोल्हि थी हुई, उन्हनि चयो त इनशाला तव्हांखे असां जल्द खां जल्द 2 खां 3 टीचर ॾींदासीं। त पोइ उहा ई कागज़ी कार्रवाई उते ई रही। वरी बि आउं 2 टे दफ़ा वियोसि, साहिबनि जो तव्हां मूंखे ॿुधो। ॿियो फर्नीचर जे लाइ तव्हां पाण ॾिसो था, ॿार नंढा आहिनि वीचारा, 170 ॿार मैनेज करणु हिकिड़े उस्ताद जी बस जी ॻाल्हि न आहे हूंदी। त उनजे लाइ आला मर्दाननि खे ऐं DO तालीम प्राइमरी खे, DO तालीम प्राइमरी खे, ऐं CM सिंध सैयद मुराद अली शाह साहिब, मिनिस्टर एजुकेशन सरदार शाह साहिब, असांजे तक जे चूंडियल नुमाइंदनि मीर गुलाम अली टालपुर साहिब,
MPA बि लाला भाई टालपुर साहिब खे गुज़ारिश आहे ख़ुदा नंढनि मासूम ॿारनि जो मुस्तक़बिल बहितर खां बहितर बणायो वञे। जीअं चवंदा आहिनि त पढ़ंदी सिंध त वधंदी सिंध। हीअ ॾिसो तव्हांखे तस्वीर में नज़र ईंदड़ नंढड़ा ॿार मासूम फर्श ते वेठा आहिनि, बिल्डिंग बि न आहे, फर्नीचर बि न आहे, उस्ताद जी बि खोट आहे वधीक। तव्हां पाण इन उस्ताद जो मौक़ो ॿुधो। असांखे उमेदु आहे त साईं जिन असांजो आवाज़ु ॿुधी जल्द खां जल्द अमल कराईंदा। वॾी महिरबानी। रिपोर्ट बाय फैसल मुश्ताक लगारी, तालकोट बागो यूनियन काउंसिल ॾाढा, GPS महकूम लगारी। थैंक यू सो मच।